तलवार के धार बदल जाला, हर तलवार के धार बदल जाला, आ सरकार के सरकार बदल जाला। जब जाग के करवट बदलेली जनता, तब वक्त के रफ्तार बदल जाला। सुभाष भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। सुभाष भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। सुभाष भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राजापुर पंचायत के जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राजापुर पंचायत के जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। भइल हाला बावे, बोले बाला बावे, पूरा कहत गौवा मोहल्ला बावे। भइल हाला बावे, बोले बाला बावे, पूरा कहत गौवा मोहल्ला बावे। अब की खत्म भइल सब बीमारी बा, तो सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा, तो सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा। न्याय के लिए लेकर अपनी दलील आया हूँ, आपके हक के लिए बनकर वकील आया हूँ। क्षेत्र में निरंतर न्याय के लिए समर्पण भाव से आप सबसे वोट के लिए करने अपील आया हूँ, करने अपील आया हूँ। चाहे होखे बूढ़, चाहे लइका सयाना, सुभाष भैया के सभे बा दीवाना, सभे बा दीवाना। चाहे होखे बूढ़, चाहे लइका सयाना, भैया सुभाष शर्मा के सभे बा दीवाना। सब जात से इनका यारी बा, सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा, सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा। ग्राम पंचायत राज राजापुर के समस्त मतदाता साथियों, माताओं, बहनों, नौजवान साथियों, साच परबा आच जी हजूरी बाई हाँ, साच परबा आच जी हजूरी बाई हाँ। चाहे जैसे होखे परिवर्तन जरूरी बाई हाँ, परिवर्तन जरूरी बाई हाँ। भैया सुभाष हौवे सब कर शान हो, केहू नहीं रही चाचा अब परेशान हो, अब परेशान हो। भैया सुभाष हौवे सब कर शान हो, केहू नहीं रही चाचा अब परेशान हो। सारा दूर होई जवन लाचारी बा, सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा, सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा। भइल हाला बावे, बोले बाला बावे, पूरा कहत गौवा मोहल्ला बावे। अब की खत्म भइल सब बीमारी बा, तो सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा, तो सुन बहुमत के फूल तैयारी बा। अब की सुभाष भैया के बारी बा। सत्यम रिकॉर्डिंग स्टूडियो, खोरी पाकर।